ಅಧ್ಯಯನ ವಿಜ್ಞಾಪನಗಳಲ್ಲಿ ಸಿದ್ಧಾಂತಿಕ ಭಗವಂತ ಬೇಡವೇ ಸಫಲ ವ್ಯಾಪ್ತಿ ಭವೇತ್ ಜನ್ಮನಿ ಜನ್ಮನಿ ಓಂ ಯಹ ಕರ್ಮಿ ವ್ಯಾಪರಾಯ ಮನೆಗೆ
दुराराध्य दुरादर्शां पाटली कुसुमप्रियां महती मेरुनिलयां मंदारा कुसुमप्रियां वीराराध्य विराड्रूपां विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूप पराकाशां प्राणध प्राणरूपिणीं मार्ताण्डभैरवाराध्यां मंत्रिणी नस्तराज्यदोः त्रिपुरेशी जयत्सेनां निस्त्रैगुण्या परापरां सत्यज्ञानानन्दरूपां सामरस्यपरायणां भानुमण्डलमध्यस्थां भैरवी भगमा कपर्दिनी कामकलां रसज्ञा कामदुःकामरूपिणीं कलानिधिः काव्यकलां रसज्ञा रससेवदिः पुष्टा पुरातना पूज्यां पुष्करा पुक्षप्रेक्षणां परं ज्योतिः परं धाम परमाणु परात्परां पाशहस्ता पाशहन्त्री परमन्त्रविभेदिनीं मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनिमानसहंसिकां सत्यव्रता सत्यरूपां सर्वान्तर्यामिणी सती ब्रह्माणि ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चितां प्रसवित्री प्रचण्डाघ्नां प्रतिष्ठा प्रकटाकृतिः प्राणेश्वरी प्राणधात्री पंचाशत्पीठरूपिणीं विशृङ्खला विवेकस्थां वीरमाता वियत्प्रसूः मुकुन्दा मुक्तिनिलयां मूलविग्रहरूपिणीं भावग्ना भवरोगग्नीं भवचक्रप्रवर्तिनीं छन्दस्सारा शास्त्रसारां मन्त्रसारा तलोधरीं उदारकीर्तिरुद्धामां वैभवावर्णरूपिणीं जन्ममृत्युजरा तप्तां जनविश्रान्तिदायिनीं सर्वोपनिषदुद्घुष्टां शान्त्यातीता कलात्मिकां गम्भीरा गगनान्तस्थां गर्विता गानलोलुपां कल्पनारहिता काष्ठां कान्ता कान्तार्धविग्रहां कार्यकारणनिर्मुक्तां कामकेळितरङ्गितां कनत्कणकताटङ्कां लीलाविग्रहधारिणीं अजाक्षयविनिर्मुक्तां मुग्धाक्षिप्रप्रसादिनीं अन्तर्मुखः समाराध्यां बहिर्मुखः सुदुर्लभां त्रयीत्रिवर्गनिलयां त्रिस्ता त्रिपुरमालिनीं निरामया निरालम्भां स्वात्मा रामा सुधा स्मृतिः संसारपङ्कनिर्मग्नां समुद्धरणपण्डितां यज्ञप्रिया यज्ञकर्त्रीं यजमानस्वरूपिणीं धर्माधाराधनाध्यक्षां धनधान्यविवर्धिनीं विप्रप्रिया विप्ररूपां विश्वभ्रमणकारिणीं विश्वग्रासा विद्रुमाभां वैष्णवी विष्णुरूपिणीं आयोनिर्योनिनिलयां कूटस्था कुलरूपिणीं वीरगोष्ठिप्रिया वीरां नैष्कर्म्यानाधरूपिणीं विज्ञानकलनाकल्यां विदग्धा भैन्दवासनां तत्त्वादिका तत्त्वमयीं तत्त्वमर्थस्वरूपिणीं गानप्रिया सौम्यां सदाशिवकुटुम्बिनीं सव्यापसव्यमार्गस्थां सर्वापद्विनिवारिणीं स्वस्था स्वभावमधुरां धीरा धीरा समर्चितां चैतन्यार्घ्यसमाराध्यां चैतन्यकुसुमप्रियां सदोदिता सदा तुष्टां तरुणादित्यपाटलां दक्षिणा दक्षिणाराध्यां धरस्मेरामुकाम्बुजां कौलिनी केवलानर्घ्यां
कैवल्यपदधायिनीं स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुतिसंस्तुतवैभवा मनस्विनी मानवती महेशी मङ्गलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रागल्पा परमोधारा परामोधा मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंच प्रेतमुञ्चादिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी धराधरसुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका बन्धुककुसुमप्रख्या बाला लीला विनोदिनी सुमंगले सुखकरे सुवैषाढ्य सुवासिनी सुवासिन्यर्चन प्रीता शोभना शुद्धमानसा बिंदुतर्पण संतुष्टा पूरजा त्रिपुरांबिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंठेशी त्रिगुणांबा त्रिकोणगाः अनघाद्भुतचारित्र्या वाञ्छितार्थप्रदायिनी अभ्यासातिशयज्ञाथा षडद्वातीतरूपिणी अव्याजकरुणामूर्ति अज्ञानद्वान्तदीपिका आभालगोपविदिता सर्वान्नुल्लङ्घशासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत्त्रिपुरसुन्दरी श्रीशिवाशिवशक्तैख्या रूपिणी ललिताम्बिका एवं श्रीललितादेव्यां नाम्नां साहस्रकं जगुः नाम्नां साहस्रकं जगुः नाम्नां साहस्रकं जगुः इति श्रीब्रह्माण्डपुराणे उत्तरखण्डे श्री अयग्रीवागस्त्यसंवादे श्रीललितासहस्रनामस्तोत्रकथनं नाम तृतीयोऽध्यायः। अथ श्रीदुर्गासूक्तम् हरः ॐ जातवेदसे सुनुवाम सोममरातीयतो निदहाति वेदः सन्पर्षदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुं दुरितात्यग्निः ताम् अग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कच्छपृथिवी बहुलान ऊर्वे भवा शोकायत्तनयाय संयोः विश्वानिनो दुर्गः जातवेदसिन्धुन्नावा दुरितातिपर्षीम् अग्ने अत्रिर्वन्मनसा गृणानो अस्माकं भोद्यविता तनूनां घृतुनाजितगुं सहमानमुग्रम् अग्निगुं हुवेम परमा सदस्थम् अतातो रुद्रस्नानार्चनाभिषेक विधिव्याख्यास्यामः अतात्मनि देवता स्थापयेतु प्रजनने ब्रह्मा तिष्ठतु पादयतु हृदये शिवस्तिष्ठतु कंठे वसवस्तिष्ठन्तु वक्त्रे सरस्वती तिष्ठतु नासिकयोर्वायुस्तिष्ठातु नयनयोर्चन्द्रादित्यौ तिष्ठेतां कर्णयोरश्विनौ तिष्ठेतां ललाटे रुद्रास्तिष्ठन्तु मूर्ध्नादित्यास्तिष्ठन्तु शिरसि महादेवस्तिष्ठन्तु शिखायां वामदेवस्तिष्ठतु पृष्ठे पिनाकी तिष्ठतु पुरतः शूली तिष्ठतु पार्श्वयो शिवशङ्करौ तिष्ठेतां सर्वतो वायुस्तिष्ठतु ततो बहिः सर्वतो अग्निज्वालामाला परिरुतास्तिष्ठन्तु सर्वेष्वङ्गेषु सर्वदेवता यथास्थानं तिष्ठन्तु माघुं रक्षन्तु ब्रह्मणे पृथिवी मे शरीरे श्रिताः शरीरगुं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणे ओषधिर्वनस्पतयो मे लोमसश्रिताः लोमानि हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणे
इंद्रो मे बले श्रितः बलगुं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि श्रितः मूर्धा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यौ श्रितः मन्युर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मा मा आत्मनि श्रितः आत्मा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनर्म आत्मा पुनरायुराघात् पुनः प्राणा पुनराकूतमाघात् वैश्वानरो रश्मिभिर्वारुधानः अन्तस्तिष्ठत्वा अमृतस्य गोपाः देवमात्मानं च प्रत्याराधयेत् एवं यथा लिङ्गमङ्गानि संरुज्य अतैनं रुद्ररूपिणं जीवात्मानं गन्धाक्षत पत्रपुष्पधूपदीपैराराधयेत् अतैनं प्रसादयति आराधितो मनुष्यैस्त्वं शुद्धैर्देवासुरादिभिः आराधयामि भक्त्या त्वां मां गृहाण माहेश्वर आत्वावहं तु हरयः सचेतसा श्वेतैरश्वैः सह केतुमद्भिः वाताजिरैफलवद्भिर्मनो जवैरायाहि शीघ्रं मम हव्याय शर्वोम् इति ईशानम् आवाह्य आवाहयामि आवाहितो भव स्थापयामि स्थापितो भव सन्निहितो भव सम्मुखो भव अवकुण्ठितो भव प्रसीद प्रसीद अरह ओं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलवि सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो भवानी शंकर स्वामी अरहवोम उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते देवायन्तस्त्वे महे उपप्रयन्तो मरुतस्सुधानवः इन्द्रप्राशुर्भवा सचा प्रैतु ब्रह्मणस्पतिः प्रदेवेतो सूनृता अच्छा देवताभ्यो नमः मूलेनाभिमुखीकरोमि अरह ओं विश्वात्मने नमस्तुभ्यं शम्भवे सर्वजिष्णवे रत्नसिंहेभिरुद्रशन्तमेभिः शतं मिमा अशीयभेषजेभिः या अस्मद्वेषो वितरव्यमुहो ऊचीः भवानी शंकर स्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः सुवर्णरत्नसिंहासनं समर्पयामि आप्यायस्व समेतु ते विश्वतस्थोमरुष्णियं भवावाजस्य संगते भवानी शंकर स्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः गोक्षीरेण स्नापयामि ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो भवानी शंकर स्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः गोदध्ना स्नापयामि तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि शुक्रमसि ज्योतिरसि तेजोसि देवो वः सवितोऽत्पुनात्
त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः भवानी शङ्करस्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः गोघृतेन स्नापयामि अघोरेभ्यो अथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते केन स्नापयामि मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्ना सन्तोषधीः मधुनक्तमुतोषसो मधुमत्पार्थिवं व्रजः मधुद्यौरस्तु नः पिताः मधुमान्नो वनस्पतिर्मधुमामस्तु सूर्यः माद्विर्गावो भवन्तु नः भवानी शङ्करस्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः मधुना स्नापयामि वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो फलाय नमो फलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः वामदेवमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि साधुपवस्वदिव्याय जन्मने साधुरिन्द्राय सुहवितु नाम्ने साधुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमाम् अदाभ्याय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः सद्यो जातमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि अरह ओं प्रकाव्यमुशने वब्रुवाणो देवो देवानां जनिमा विभक्ति महिव्रतः शुचिबन्धुः पावकः पदावराहो अभ्येतिरेभन्ना नमः द्राक्षाफलरसेन स्नापयामि अरह ओं आपो वा इदमासन् सलिलमेव स प्रजापतिरेकः पुष्करपर्णे समभवतो तस्यान्तर्मनसि कामः समवर्तत इदगुं सृजेयमिति भवानी शङ्करस्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः नारीकेळफलोदकेन स्नापयामि पवित्रं ते विततं ब्रह्मणस्पथे प्रभुर्गात्राणि पर्येषि विश्वतः अतप्ततनूर्ना तदामो अश्नुते श्रुता स इद्वं तत्समाः शता भवानी शङ्करस्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः आम्लोदकेन स्नापयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि अरह ओं गन्धद्वारां दुरादुर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं भवानी शङ्करस्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः हरिद्रोदकेन स्नापयामि अरह ओं रोचनो रोचमानस्य शोभनो शोभमानः कल्याणः भवानी शङ्करस्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः कुङ्कुमोदकेन स्नापयामि अरह ओं ततः षोडशोपचारपूजां भवेयुः अरह ओं अस्य श्रीरुद्रस्य प्रश्नस्य अनुष्टुप्छन्दः अघोरऋषिः सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्यः परमपुरुषस्य एष रुद्रो देवता अग्निक्रतुचरमायामिष्टिकायागुं शतरुद्रिये जपाभिषेकयोर्विनियोगः सकलस्य श्रीरुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः तिस्रोऽनुष्टुभः तिस्रपङ्क्तयः सप्तानुष्टुभो द्वे जगत्यौ श्रीपरमेष्ठी ऋषिः केळदिराजगुरु मरुळसिद्धेश्वर स्वामिनः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर स्वामिनः श्रीललिता अन्नपूर्णेश्वरी सांब सदाशिवप्रीत्यर्थे शतरुद्रीये जपाभिषेकयोर्विनियोगः अग्निहोत्रात्मने दर्शपूर्णमासात्मने
ಚಾತುರ್ಮಾಸಾತ್ಮನೆ ನಿರೂಢಪಶುಬಂಧಾತ್ಮನೆ ಜ್ಯೋತಿಷ್ಠೋಮಾತ್ಮನೆ ಸರ್ವಕರ್ತೃತ್ವಾತ್ಮನೆ ಅಗ್ನಿಹೋತ್ರಾತ್ಮನೆ ದರ್ಶಪೂರ್ಣಮಾಸಾತ್ಮನೆ ಚಾತುರ್ಮಾಸಾತ್ಮನೆ ನಿರೂಢಪಶುಬಂಧಾತ್ಮನೆ ಜ್ಯೋತಿಷ್ಠೋಮಾತ್ಮನೆ ನೇತ್ರತ್ರಯಾಯ ವೌಷಟೋ ಸರ್ವಕರ್ತೃತ್ವಾತ್ಮನೆ ಓಂ ಭೂರ್ಭುವಸ್ಸು ವರೋಮಿತಿ ದಿಗ್ಬಂಧಃ ಧ್ಯಾನಂ ಆಪಾತಾಳನಭಸ್ಥಲಾಂತಭುವನ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಮಾವಿ ಸ್ಫುರತು ಜ್ಯೋತಿಸ್ಫಾಟಿಕಲಿಂಗಮೌಳಿವಿಲಸತ್ಪೂರ್ಣೇಂದುವಾಂತಾಮೃತೈಃ ಅಸ್ತೋಕಾಪ್ಲುತಮೇಕವಾರಮನಿಶಂ ರುದ್ರಾನುವಾಕಾಂಜಪನ್ ಧ್ಯಾಯೇ ದೀಪ್ಸಿತಸಿದ್ಧಯೇ ಧ್ರುವಪದಂ ವಿಪ್ರೋ ವಿಷಿಂಚೇಚ್ಛಿವಂ ಬ್ರಹ್ಮಾಂಡವ್ಯಾಪ್ತದೇಹಾಭಸಿತೈಮರುಚ ಭಾಸಮಾನ ಭುಜಂಗೈಃ ಕಂಠೆ ಕಾಲಾಕಪರ್ಧಾ ಕಲಿತಶಶಿಕಲಾಶ್ಚಂಡಕೋದಂಡಹಸ್ತಾಃ ತ್ರಕ್ಷಾರುದ್ರಾಕ್ಷಭೂಷಾ ಸುಲಲಿತವಿಭವ ಶಾಂಭವಾ ಮೂರ್ತಿಭೇದಾಃ ರುದ್ರಾಶ್ರೀರುದ್ರಸೂಕ್ತಪ್ರಕಟಿತವಿಭವಾನ ಪ್ರಯಚ್ಚಂತು ಸೌಖ್ಯಂ ಶುದ್ಧಸ್ಫಟಿಕಸಂಕಾಶಂ ಶುದ್ಧವಿದ್ಯಾಪ್ರದಾಯಕಂ ಶುದ್ಧಂ ಪೂರ್ಣಚಿದಾನಂದಂ ಸದಾಶಿವಮಹಂ ಭಜೆ ಸದಾಶಿವಮಹಂ ಭಜೆ ಸದಾಶಿವಮಹಂ ಅನೇಶನ್ನಸ್ಯೇಷವ ಆಭುರಸ್ಯ ನಿಷಂಗದಿಃ ಯಾತೆ ಹೇತಿರ್ಮೀಡುಷ್ಟಮಹಸ್ತೆ ಬಭೂವತೆ ಧನುಃ ತಯಾಸ್ಮಾನ್ ವಿಶ್ವತಸ್ತ್ವಮಯಕ್ಷ್ಮಯಾ ಪರಿಭುಜ ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತ್ವಾಯುಧಾಯ ಅನಾತತಾಯ ದೃಷ್ಣವೇ ಉಭಾಭ್ಯಾಮುತ ತೇ ನಮೋ ಬಾಹುಭ್ಯಾಂ ತವ ಧನ್ವನೆ ಪರಿತೆ ಧನ್ವನೋ ಯೇತಿರಸ್ಮಾನ್ ಋಣಕ್ತು ವಿಶ್ವತಃ ಅತೋ ಯ ಇಷುಧಿಸ್ತವಾರ್ಹೆ ಅಸ್ಮನ್ನಿದೇಹಿತಂ ಶಂಭವೇ ನಮಃ ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ಭಗವನ್ ವಿಶ್ವೇಶ್ವರಾಯ ಮಹಾದೇವಾಯ ತ್ರಂಬಕಾಯ ತ್ರಿಪುರಾಂತಕಾಯ ತ್ರಿಕಾಗ್ನಿಕಾಲಾಯ ಕಾಲಾಗ್ನಿರುದ್ರಾಯ ನೀಲಕಂಠಾಯ ಮೃತ್ಯುಂಜಯಾಯ ಸರ್ವೇಶ್ವರಾಯ ಸದಾಶಿವಾಯ ಶ್ರೀಮನ್ಮಹಾದೇವಾಯ ನಮಃ ಹರಃ ಓಂ ಅಗ್ನಾ ವಿಷ್ಣು ಸಜೋಷಸೆ ಮಾವರ್ಧಂತು ವಾಂ ಗಿರಃ ದುಮ್ನೈರ್ವಾಜೇಭಿರಾಗತಂ ವಾಜಶ್ಚ ಮೇ ಪ್ರಸವಶ್ಚ ಮೇ ಪ್ರಯತಿಶ್ಚ ಮೇ ಪ್ರಸಿತಿಶ್ಚ ಮೇ धीतिश्च मे कर्तुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे प्राणश्च मे पानः च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च म आधीतं च मे वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे बलं च मां ओजश्च मे सहश्च मां आयुश्च मे जरा च माम् आत्मा च मे तनूश्च मे शर्म च मे वर्म च मे अंगानि च मे स्थानि च मे परोगुंषि च मे शरीराणि च मे हर ओ भवानी शंकर स्वामिने नमः। भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः। इति प्रथमोऽनुवाकः। प्रथमोऽनुवाकेन स्नापयामि षोडशोपचारपूजां भवेयुः। ॐ नमो भगवते रुद्राय। हरः ॐ नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो अरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय तुषीमते पत्तीनां पतये नमो नमो बब्लुषाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्ठानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः
रोहितायस्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृता औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्धयते पत्तीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वानां पतये नमः हरः ॐ ज्येष्ठं च मा आदिपत्यं च मे मन्युश्च मे वामश्च मे अमश्च मे अम्भश्च मे जयमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्रागुया च मे रुद्धं च मे रुद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्छ मे धनं च मे वशश्च मे त्विषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यश्च मे सुगं च मे सुपतं च मां रुद्धं च रुद्धिश्च मे क्लुप्तं च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे भवानी शङ्करस्वामिने नमः भद्रकाली समेत वीरभद्रेश्वर देवताभ्यो नमः केळदि राजगुरुमुरुळसिद्धेश्वर देवताभ्यो नमः इति द्वितीयोनुवाकः द्वितीयोनुवाकेन स्नापयामि षोडशोपचारपूजां भवेयुः ॐ नमो भगवते रुद्राय हरः ॐ नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुबाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिणाय शुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः सृकाविभ्यो जिगागुंसद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमो असिमद्भ्यो नक्तं चरो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिददानेभ्यश्च वो नमो नमः आयुच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमो अस्यद्भ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः स्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः हरः ॐ शञ्च मे मयश्च मे प्रियं च मे नु कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे दर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे सम्मिश्च मे ज्ञात्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरं च मे लयश्च मारुतं च मे अमृतं च मे अयक्ष्मं च मे अनामयश्च मे जीवासुश्च मे दीर्घायुत्वं च मे अनमित्रं च मे अभयं च मे सुगं च मे शयनं च मे सोषा च मे सुदिनं च मे भवानी शङ्करस्वामिने नमः स्नापयामि षोडशोपचारपूजां भवेयुः बिसि ನೀರಂತೇಳು ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ರುದ್ರಾಯ ಹರಃ ಓಂ ನಮ ಆವ್ಯಾಧಿನೀಭ್ಯೋ ವಿವಿದ್ಯಂತೆಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮಃ ಉಗಾಣಾಭ್ಯಸ್ತೃಗುಂಹತಿಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮೋ ಗೃತ್ಸೇಭ್ಯೋ ಗೃತ್ಸಪತಿಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮೋ ರಾತೇಭ್ಯೋ ರಾತಪತಿಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮೋ ಗಣೇಭ್ಯೋ ಗಣಪತಿಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮೋ ವಿರೂಪೇಭ್ಯೋ ವಿಶ್ವರೂಪೇಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮೋ ಮಹದ್ಭ್ಯಃ ಕ್ಷುಲ್ಲಕೇಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮೋ ರತಿಭ್ಯೋ ರಥೇಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮೋ ರಥೇಭ್ಯಃ ರಥಪತಿಭ್ಯಶ್ಚ ವೋ ನಮೋ ನಮಃ
सेनाभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृद्भ्यो धन्वकृद्भ्यश्च वो नमो नमः मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः अरह ओम ऊर्क्ष मे सूनृताच्च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे रुष्टिश्च मे जैत्रं च म औद्भिद्यं च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे बहु च मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे अक्षितिश्च मे नमो मीडुष्ठमाय चेषुमते च नमो रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो रुद्धाय च समृद्ध्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च जिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च अरह ओम अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे आयश्च मे शेषञ्च मे त्रपुश्च मे शामञ्च मे लोहञ्च मे अग्निश्च म आपश्च मे वीरुदश्च म ओषधयश्च मे कृष्टपच्यञ्च मे कृष्टपच्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च यो नमः श्री केळदिराजगुरु मरुळसिद्धेश्वर स्वामिने नमः इति पंचमोनुवाकः पंचमोनुवाकेन स्थापयामि षोडशोपचारपूजां भवेयुः ओम नमो भगवते रुद्राय हरः ओम नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्पाय च नमो जगन्याय च बुद्नियाय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च हरः ओम अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे